आज रहल संडे तो हमारा मन कर दिल ये पुआ खाए के, तो हम का कहनी चिवड़ा लेके धो लेनी। धोला के बाद से टमाटर वमाटर काट लेनी हो, आँच धरा देनी हो, ऊपर कढ़ाई रख देनी हो। रखला के बाद से कढ़ाई गर्म हो गई तो हम उसमें तेल डाल देनी हो, सरसों के तेल डाल देनी हो। बाद से जीरा पचफोरन डाल देनी हो और डालला के बाद ओकरा के छलनी से हम खूब बढ़िया से चला देनी हो। चलावला के बाद से हम का कहनी कि जो मिर्चा कटले रहनी हो ओकरा के आधी कुचले रहनी हो, ओकरा के हम सब डाल देनी। आ गाजर टमाटर जौन चीज हम कटले रहनी ओकरा के सब डाल देनी हो। डालला के बाद से तेज पत्ता बच गई रहो तो ओकरो के हम डाल देनी हो। ओकरा बाद से हम का करम कि एकरा के छलनी से चला देम तबे गली, तो चला देनी हम छलनी से खूब बढ़िया से चारों बगल से। चलावला के बाद से हम का कहनी कि नमक ले लेनी हो, काहे कि स्वाद अनुसार नमक में डाले के पड़ी तबे अच्छा होई। स्वाद अनुसार हम नमक डाल देनी हो। डालला के बाद से एकरा के मिला देनी हो और तबे टमाटर वमाटर गली। ओकरा बाद से हम का कहनी चिवड़ा जौन फुलैले रहनी ओकरा के हम वही में उझिल देनी हो। आ उझिला के बाद से हम छलनी से एकरा के खूब बढ़िया से मिला देनी है। खूब बढ़िया से मिलावला के बाद से हम का करें कि एगो प्लेट में परोस लेम, काहे कि हमरा बहुत तेज भूख लागल बा। तो फाइनली एगो प्लेट में परोसला के बाद से हम ऊपर से तनी नमकीनो डाल देनी है माला। ओकरा से चाय हमारा रेडी हो गई रहल, तो लेके चल देनी।